अब अइसे हे सगा, हाँ, हाँ। मालगुजार हन हम इहाँ के। हाँ। पूरा गांव धाक हे हमर। हाँ। समझेव? अब घर दुआर ला तो देख डरेन सगा। हाँ, हाँ। फेर जमीन जायदाद कतेकन हे? जमीन जायदाद कहेव तो 20 एकड़ हे सगा। सेरहा जमीन हे हमर। अउ चीज बस के हमर मेर काहीं कमी नइ हे। हाँ, हाँ। बस एक झन लक्ष्मी असन बहू मिल जतिस, हाँ, हाँ। त गंगा नहा डरतेंव। दूजराम, चाय ला ना बेटा सगा बर। मोरो बेटी ह सरस्वती लक्ष्मी हे सगा। हर बात के पढ़े लिखे हुसियार हे, चतुरा हे सगा। हमरो लइका लाखों में एक हे सगा, लाखों में। ओ देख आगे। ला बेटा ला, जल्दी ला। इही लड़का हे दाऊ जी। रख बेटा, ला दे, मैं रखत हंव। बइठ बेटा, बइठ, बइठ। वइसे का पढ़े लिखे हस बाबू? लइका के पढ़ई लिखई ल मत पूछव। हाँ। भयंकर पढ़े हे। हाँ। एमए, बीए, का का नइ पढ़े हे, मैं खुदे नइ जानंव। हाँ। इही हमर लड़का हे सगा। वइसे अच्छा हे सगा। फेर काम बूता का करथस बाबू? काम बूता कहेव सगा? हाँ। काम बूता कहेव तो सरकारी ऑफिस में बाबू हे। पढ़े लिखे बहुत रहिस हे। त कहिथे, "शौक हे, अतेक पढ़े लिखे हंव, नौकरी करहूं, नौकरी करहूं।" वइसे हमला जरूरत नइ हे नौकरी चाकरी करवाए के। शौक से करत हे। मैं कहेंव, "एक झन लइका हे, शौक पूरा कर बेटा।" अच्छा हे, अच्छा हे। फेर एक बात समझ नइ आत सगा। का बात सगा? का समझ में नइ आत हे? मैं ह बाबू ल काहीं पूछथंव, त बीच में आप लफले मार देथव सगा। ओ का हे सगा? हमर लइका बड़ संस्कारी हे। सियान मन के रहत ले हाँ, हाँ। कुछु लपा लिपी नइ बोलय। एकदम शांत रहिथे। न बेटा? हाँ, अइसे। हमला बाबू पसंद हे सगा। वो तो होइच हे, काबर नइ होही। फेर ये लड़की के हमर फोटो हरे। अब अरे पसंद हे, पसंद हे। बहुत, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। धनकार हे बाबू जी, धनकार। ओहो, अरे बाबा ले, कितना पसंद हे मोला। जब बिहाव मोला करना हे, त मैं पसंद करूं। ए काबर पसंद करही? हैं? मैं एमे ओमे कब पड़े हंव, समझे? अउ तलरत हंव मैं, बाबू, तलताली नौतली में, समझे? तलरत हंव, तलरत। हाँ। अच्छा, समझ गेंव बाबू, सरकारी ऑफिस में क्लर्क हस। हाँ, अउ तोर टूरी हमला पसंद हे। समझे? अउ बिहाव हमला मंजूर हे। अच्छा। हाँ। तोला मंजूर हे? हाँ। फेर मोला मंजूर नइ हे, समझे? ए का कहत हव सगा? का कहत हंव? कि मोर अतेक पढ़े लिखे लड़की ल तोतरा बर दे दूं? का छत्तीसगढ़ में लड़का मन के कमी हे का? मोर लइका तोतरा नइ हे सगा। ओ का हे, आज मिर्चा थोड़ा सब्जी में जादा डल गे रहिस हे। ओकरे सेती थोकन सुसवा सुसवा के बोलत हे। वइसे लइका मोर 16 आना हे। बाबू तही कहत हे, बाबू तही कहत हे। मोला समझ आ गे हे सगा। का अतेक बेवकूफ हंव का कि मोर पढ़े लिखे लड़की ल ये तोतरा बर दे दूं? दे फोटो ला। नमस्कार। अइसे झन करव सगा। सगा सुनो तो, सुनो तो। बाबू, ददा ल रोकने दो, अब तही नइ बोलो। अब चल दिस त कइसे रोकबे बे? रोकने दो ददा ला। ओ ददा, ददा दी, अब मोर बिहाव कहाँ होही दा? साले तोतरा नइ तो, बीच में लबले काल मारे हस रे। तोला बोले रहेंव ना, चुप रहिबे कहिके। त तुला पसंद हे, तुला पसंद हे। साले लबले मार देस। 5 साल होगे तोर बिहाव के प्रयास करत हंव। लबले बीच में मार के बताई देथस कि तोतरा हंव कहिके। चुप रहिबे कहिथंव, त मारबे नइ करस साले। चुप तो रहिथंव। अब मर साले कुंवर बोड़का। बाबू दा, हमर बिहाव नइ करबे, त तुमन तुरते मर जाबो। अइसे झन करबे बेटा, मोर एके झन बेटा हस रे। ले, ले, अभी ना हमर घर कल जुवर एक अच्छा बढ़िया मालगुजार घर के सगा अवइया हे। हाँ? ते कते जाता गा? I love you, Ratna. भइगे ना रे। ए दरी बेटा चुप रहना हे। हाँ। तभे बिहाव लगही। चुप, चुप, चुप। अरे चैतू, हाँ। मैं सुने हंव, वो तोतरा दूजराम टूरा ला काली अउ लड़की वाले देखे बर आए रिहिस कहिथे। सुने बर तो सुने हंव महूं। अइसे? हाँ बे, वो तोतरा आथे, उही ल पूछ लेथन। अइसे? तोला एती तेती तोतला के। का बात हे ले, बहुत तोल डोल करत हव तुमन। का करत हन? तोल डोल करत हव। अबे, शोरगुल कहाथे बे। साले हो। सुने हंव, तोला सगा देखे बर आए रिहिस कहिथे यार। अबे लड़की पसंद नइ आय, लिदे चल दिया। क्या हाथ लाए बे? अबे लबरा साले, मैं ह सुने हंव, लड़की वाले तोला रिजेक्ट कर दे हे, तोतरा हे कहिके। चल ना बे, ओ ता मोला ली दे तारी। अबे ताले मैं ली दे तल दे तब दे। अबे ये बता, बरात कब लेगत हस? अबे ते ता तो 2-4 दिन में ले जाऊंगा तम दे। कहत कहत तो 2 साल हो गे, बरात लेगते लेगते हम। अबे साले, हमन तोर संगवारी मन दू दी तीन तीन लइका के बाप हो गेन, फेर पता नहीं रे तोर दू दिन कब आही बे। अबे माल दूध आल धार ले लीता है थम दे, तुमन ता तमा दूध ताले हो, एकदम धतात लीता है थम दे। चल बे साले फेंकू, तोर जइसे तोतरा ला कोन मालगुजार अपन बेटी ल दिही बे? तुमन डलता ताले हो, आ दिन के अंदर अदर बिहाव निकल के बताते, एक बाप के औलाद नहीं तम दे। ले ना देख लेथन, एक बाप के हस्ते, दू बाप के हस्ते ला। देख बेटा, 8 दिन के हे ना, बिहाव के देख लेथन। अरे हाथ लो, हाथ लो। तम दे, 8 दिन बोले हो। जा बे। नहीं ना बेटा। देख ले बोले, देख बोले। बाबू दा। तैते तदा नहीं आता। आवत होही ना बे, तोला काबर अतेक लकाली परे? हमला लकाली नहीं पली ता, तोला पली। तब संगवारी मन बोलते ता, अतना आते ता। हाँ, संगवारी के तोला अतका चिंता है। देख बेटा, एतरिक सगा मन आत ना, एमन आखिरी हरे। हाँ। एकदम चुप रहना है। चुप। हाँ, तोतरा हूँ कहिके जनवाबे झन कोनो ला। तुप, तुप। तुप, तुप। तुप। एकदम तुप। हाँ। कोनो हव का गा घर में गा? सगा आइगे, जा तू, जा तू, चाय पानी के व्यवस्था कर। अउ काहत लगे खोरबहरा मंडल। अरे, आओ, आओ सगा, आओ। जोहार, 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 जोहार। चलो, चलो। हाँ, चलो। लड़का हमर एके झन हे, हाँ, अउ हाँ। कहीं चीज के कमी नहीं है हमर में। हाँ। जमीन जायदाद सब छकल बकल हे। इही तुहर घर? एखर तो गरुआ कोठा हमर बड़े हे। कइसे रे? आधा हो। अब होही भाई, बड़े आदमी होते। बैठा, बैठा। अरे होही भाई, का मतलब हे? नहीं यार। अरे काहत लगे खोरबहरा मंडल। कइसे रे? हव दाऊ। फेर का करबे? तुहर मन सही ओल्टो झोल्टो मेर घलो झुके ल परत हे। लड़की के बाप हो ना। सही कहे हो सगा, लड़की के बाप ला लड़का के बाप मेर झुकेच ला परथे। अच्छा, हाँ। माने लड़का के बाप अस त मोर मुड़ म मुतबे का? नहीं, नहीं सगा, अइसे नहीं हे, आप नाराज हो। मुतबे त मुड़ी म घलो मुतवाहूं भाई। लड़की के बाप हो ना। झन रो सगा, एक लड़की के बाप होए के पीरा ला महूं अच्छा तरह जानथंव। का जानथस? का जानथस? लड़की के बाप हंव त कोनो पाप कर डाले हंव का? वइसे नहीं कहत हंव सगा। कहिबे घलो झन। अउ वो लइका कहाँ हे, जेकर बिहाव करइया हो? बड़ा गुजराम, चाय लेके आबे बेटा। आवत हे दे, ई लड़का हे दाऊ जी। बैठ बेटा, बैठ, बैठ। ठीक लगत ना? हाँ, लइका बहुत संस्कारी हे दाऊ जी। बड़े सियान मन के बीच में ज्यादा नहीं बोलय। अच्छा हे, अच्छा हे। कइसे रे? एकदम फर्स्ट क्लास हे दाऊ। ये मोर नोनी के फोटो। तोला जीवन जीना हे बेटा, एखर संग बने एल देख ले भाई। नहीं लगे दाऊ, ये लइका बहुत संस्कारी हे। फोटो उटो देखे के जरूरत नहीं हे। ये मोला पसंद हे, माने समझ जाओ, हमर डहर ले पक्का हे ना बेटा। ये देखो। वइसे तुंहर लइका हीने के लइक नहीं हे सगा। फेर समय निकाल के हमरो घर आओ, देखहू हमर ठाट बाट अउ नोनी ल देखहू जी। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल आबो दाऊ जी, बिल्कुल, बिल्कुल। महीना 15 में समय निकाल के हम जरूर आबो। अच्छा हे, अच्छा हे। ए लइका कुछु बोलना चाहत भाई? बोल बेटा, बोल, बोल। नहीं, नहीं सगा, मैं कह रहे हूँ ना, लइका बहुत संस्कारी हे, कुछु नहीं बोलय सियान मन के आगू में। अच्छा हे, अच्छा हे। चल, चल, चलो दाऊ, चलो। अच्छा, जात हन ना? हाँ, हाँ। जोहार, हाँ, जोहार। जोहार। आहू, आहू, आहू। ठीक हे दाऊ जी, महीना 15 में समय निकाल के जरूर आबो। महीना 15 दिन जाबे त चल। त कइसे तुरते चल देबे? बिहनिया ल जाबो त आ तो ता। बिहनिया ल जाबो कहते। नहीं जाय बेटा, सगा सोदर बिहनिया ल नहीं जाय। हमर संगवारी मन ला बोलो, 8 दिन में मैं बिहाव करके बता तो तीते। मैं तुम तुरते मत हो। नहीं, नहीं बेटा। बोल दो, बोल दो। अरे ऐसे नहीं बोला रे। बोल दो। ले, ले, ठीक हे, ठीक हे, काले जाबो, काले बिहनिया ल जाबो। दादा बढ़िया दा। I love you दादा। भाई गए ना। अउ बेटा, अउ उहाँ ना कुछ बोलना नहीं हे। चुप, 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 चुप। अरे सगा मन आजे आबो के फोन करे हे। हाँ, हाँ। जोहार लो सगा। वो दे आगे। जोहार, जोहार, जोहार। बैठो, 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 बैठो। हाँ, बैठो, हाँ। बैठ बाबू, बैठ, बैठ, बैठ। बैठो, बैठो। बैठ गए, बैठ, बैठ। सगा जी, तुमन तो अठोरिया पंद्रही म अवइया रहेव ना, आजे कइसे धमक देव? ओ का हे सगा, लइका ह सरकारी नौकरी में, जानत हो? हाँ। तो अभी 4 दिन के छुट्टी बाचे रहिस हे, ओखरे सदुपयोग कर लेथन कहिके आ गेन। अउ वइसे कोई बात नहीं हे। हव जी। लइका बहुत संस्कारी हे, सियान मन के आगू म नहीं बोले। फेर सगा, हाँ। आप तो हमर घर गे रहे हो, त हमर घर ला वह गरवा कोठा असन हे कहत रहे हो। फेर गरवा कोठा असन तो आपे घर दिखत हे। ए हा कोठा च, गरुआ कोठा। कइसे रे? हाँ। अब कोई भी ऐरे गैरे नत्थू खैरे मन ला घर म घुसेर लुहू का? ए का कहत हो सगा? ओहो, मोर कहे के मतलब हे, रिश्ता पक्का होही तभे त बाड़ा म लेगहूं भाई। अच्छा, अच्छा, सही कहे हो सगा। अब आई गे हव त नोनी ल एक नजर देख लो भाई। अरे नहीं लगे दाऊ जी, आप ला देख लेन, आपके घर वाला देख लेन, अब नोनी ल देखे के जरूरत नहीं हे हमला। जइसे तुंहर विचार भाई, नहीं देखो, मत देखो भाई। चुप हे, बने काम ला बिगाड़ मत, चुपचाप बैठे रह। ए, सगा जी, ये बाबू कुछ कहना चाहत का? नहीं, लइका तो बहुत संस्कारी हे हमर। हाँ, हाँ। सियान मन मेरन जो भी बात बोलथे, काने म बोलथे। अब आप जादा जिद करत हो, त लड़की ला देखे लेथन कहत रहे हंव। फेर मैं दुरिहा ले देखाहूं भाई नोनी ला। काबर भारी बीमारी फैले हे ना, अउ रिश्ता तय घलो नहीं होय। अउ मोर एके झिन बेटी हे सगा। हाँ, हाँ। ए, बेटी दुरपति, दुआरी म आ जा बेटा। वो दे, उही आय भाई मोर बेटी, देख लो। आ, टूरी एक नंबर हे, एक नंबर, एक नंबर। अरे चुप ना बे। तोर लड़की पसंद आथे, मजा आगे, मजा आगे। अरे चुप ना। हमर मजा आगे, मजा आगे। माने मजा आगे। ये होवइया दमांद बाबू, वइसे आपके नाम का हे? दूध लाम। आय? दूध लाम? का लाम? दूध लाम। का लाम? लावन ल मा लिखथे लाम, दूध लाम। दूध राम। हाँ, अभी तम दे बातला नहीं तो। ए, दमांद बाबू, आय? फेर आपके पढ़ाई लिखाई कहाँ तक हे भाई? अरे था पढ़े हंव मैं, एमे, ओमे, आमे, आमे, थकल, थकल तरम तरे हंव मैं। पूरा पढ़े हंव, थकल तरम। त इहू ल बता दव सगा, ये बाबू का बूता करथे? ए भोथवा दादानी, मैं बैंक में तलरत हंव, तलर, दतारी नतरी में। अच्छा, क्लर्क हस, क्लर्क। माने ल परही सगा, आपके लइका बड़ संस्कारी हे। सियान मन के आगू म तो बोलबेच नइ करे। अब का बतांव सगा, 5 साल होगे एखर बिहाव बर, दर दर घर घर भटकत हंव। कतका समझा बुझा के लेगथंव कि चुप रहिबे, कुछु मत बोलबे, फेर जाते ही लप ले बोल ही देथे। त सगा मन जान डरथे कि ये तोतरा हे, त भइगे बिहाव फेर फूट जाथे। अब का हे दाऊ जी, आपो करा लुकात रहेंव कि मोर लइका तोतरा हे कहिके। अब आप जानी डरे हो, अब कहाँ अपन बेटी ल मोर तोतरा बर दुहू, त मोला माफ करहू, मैं जात हंव। चल बे, उठ। रुको, रुको। अरे लइका हा तोतरा हे त का होगे? बाकी तो सब ठीक हे ना? खेती हे, बारी हे, सरकारी नौकरी हे। आपके लइका हमला पसंद हे। आप बहुत महान हो दाऊ जी, ये सब जाने के बावजूद भी रिश्ता ल मंजूर करत हो। आप वाकई में बहुत महान हो। आपके बहुत शुक्रगुजार हन दाऊ जी। बैठो, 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 बैठो। फेर मोला विश्वास नहीं होत हे सगा। बिल्कुल सही कहत हो सगा। फेर आप ला तो ये रिश्ता मंजूर हे ना? मंजूर? हमला एकदम मंजूर हे सगा। आप जइसे उच्च विचार वाले सगा सगारत बहुत किस्मत वाले ल मिलथे। अमूल लित्ता मंदुले, अमूल लित्ता मंदुले, हैं? मंदुल, मंदुल। बिमला, आय? दुरपति लान। हाँ। सगा मन के पाँव परवाव भाई बेटी ला। हाँ। बाबू, एकदम बढ़िया था। एक नंबर हे, एक नंबर। चुप बैठ बे। सगा? हाँ। आपके लड़की तो खोरी हे भाई। त? अइसन में कइसे बनही? हाँ, हाँ। नइ बन सके भाई। अच्छा, तोर टूरा तोतरा हे ते जम जाही, अउ मोर टूरी खोरी हे ते नइ जमे। वाह! नइ जमे भाई, बिल्कुल नइ जमे। नइ जमे? नइ जमे मतलब नइ जमे। चले। तोला देना हे त दे, मैं नइ दंव, मैं इते बिहाव टालहूं। दम दे, थोले हे त ताहो दे बिता लिया, नवा। ते त ते तत्ता दी। मैं दबले तोल देथेंव ना, वही हो दे हों, पतली हो दे हों, दाने। अले, तहूं तोतली हस त वो। हाँ, हम तो बचपन ले तोतली हन। तब तो तोल हमन लाग बलक दम दे। 36.5 दून हो गया अब तोल मोल। हाँ? हाँ, तोल मोल दोली ना, एक नंबर फबी। अले, त तोतली तोतला दम दे। हाँ। अले तोल मोल दोली, एक नंबर फबी। हाँ। चुप बे। देखा ये मन का कही, एक तो टूरा जनम के तोतरा, ऊपर ले तोतरी बहू ले आए कही। अले ताहिया को तैने तो ना। अले मियाँ बीबी ला दी, ता तो का तरेगा बाप दी? ए, ए चतुर दी। हाँ जी। माला वाला लाओ, हम अभी विवाह तरे दे। जा माला ला रे। अब सुनो, अब ऐसा करते हैं, चलो यही भांवर तिंदल देते हैं। बोला, माँ बाप तो, हाँ, चलो। चलो। चलो, बाप बोलो, पिता दीदा। बोलत हों बाबूजी। अपने पिता दीदा करो।